श्री स्वामी समर्थन मित्रांनो तुम्ही जर नोकरी करत असाल किंवा व्यवसाय करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असू शकतो कारण आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये असा एक मंत्र सांगणार आहे जो मंत्र तुमची इन्कम वाढ होण्यासाठी खूप लाभदायक व खूप कारगर असू शकतो मित्रांनो इन्कम पगार आपल्या व्यवसायात समृद्धी वाढण्यासाठी आपण कृष्णाची किंवा विष्णूंची सेवा करायला पाहिजे आणि त्यासोबत आपण एका मंत्राचा जप दररोज कमीत कमी पंधरा मिनटं देवघरासमोर बसून हा मंत्र जप करावा किंवा नाही जमलं तर रात्री झोपण्याच्या आधी पंधरा ते वीस मिनटं अर्धा तास जेवढा वेळ बसता येईल तेवढा वेळ तेवढा वेळ द्यायचा हा मंत्र तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू शकता या मंत्राचा जप पंधरा मिनटं अर्धा तास एक तास जेवढा वेळ तुम्हाला डोळे बंद करून करता येईल तेवढा तुम्ही करा दिवस समृद्धीचे येतील खुशालीचे येतील आणि पगार इन्कम हा नक्कीच वाढेल ओम श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नम ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः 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 श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ी धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ी धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ी धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ी धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री, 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः